हेलो एवरीवन, स्वागत है सभी के मन नागपुरी take world YouTube channel में। आज के वीडियो में हमें डिटेल्स में जाना मोबाइल में ऑनलाइन के थ्रू जमीन कर मालगुजारी कैसे पेमेंट करल जाए, साथ में पेमेंट करे के बाद रसीद के डाउनलोडिंग के पूरा प्रोसेस। तो चलो, बिना देरी के बगैर वीडियो के करब स्टार्ट। सबसे पहले मोबाइल के स्क्रीन में जाओ, फिर कोई भी एक ब्राउज़र ओपन करो। जैसे मोर पास है क्रोम ब्राउज़र, तो मैं Chrome browser open करूँगा। फिर गूगल में जा। अगर desktop mode on नहीं रही तो ऊपर कॉर्नर में थ्री डॉट रही, वहाँ क्लिक करे के बाद desktop site enable. फिर Google search engine में जाके टाइप करब ओडिशा land revenue payment. फिर पहला लिंक एक आई, odishalandrevenue.nic.in, वहाँ पर जाके क्लिक करब। क्लिक करे के बाद इस प्रकार के ई पावटी साइट ओपन हो के आई। तोरे के बताए देख चाहता हूँ कि ई पावटी साइट रिडायरेक्ट होके लगे और एक साइट है जहाँ से हमें सेम ई पावटी साइट के हमें रिडायरेक्ट होके पर। तो Google search engine में लिखा भूलेख ओडिशा, पहला लिंक जो आई भूलेख ओडिशा, वहाँ पर क्लिक करब। क्लिक करे के बाद एक दूसरा विंडो ओपन हुई, जैसे कि तोरे देख पर रहा 4 नंबर में देख पर payment of land revenue. तो यहाँ पर क्लिक करे है हमके। क्लिक करे के बाद सेम ई पावटी साइट ओपन हो के आवी, जहाँ से तोरे आगे के प्रोसीड करे पड़बा। तो पहला है पे लैंड रेवेन्यू, वहाँ पर हमें क्लिक करब। क्लिक करे के बाद online land revenue payment for financial year 2025-26 आवत है फॉर्म खोल के। तो पहला मैं डिस्ट्रिक्ट चूज करब, जैसे कि मोर डिस्ट्रिक्ट का नाम है सुंदरगढ़, तो मैं अपन सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट चूज करूँ लिस्ट में। फिर तहसील चूज करूँ, मोर तहसील का नाम है कि पानपोस कुआरमुंडा, तो मैं लिस्ट में जाके पानपोस कुआरमुंडा चूज करूँ। फिर विलेज चूज करूँ, और विलेज का नाम है कि तेलीपोस, तो मैं लिस्ट में जाके अपना विलेज तेलीपोस चूज करूँ। तो रे अपन हिसाब से अपना चूज करबो। फिर खाता नंबर, अगर तोरे के खाता नंबर याद रही तो डायरेक्ट तोरे खाता नंबर वहाँ एंटर करके तोरे डायरेक्ट अपना अमाउंट देखे पड़बा, या तो फिर लिस्ट में ऐसे जाके अपना खाता नंबर कर लिस्ट चूज करबा। चूज करे के बाद डिमांड डिटेल्स कुछ इस टाइप का तरह के देखे ले मिली, जहाँ पर total amount mention रही। इसके बाद हमें captcha fill up करब, आगे प्रोसीड करे के लगे। Captcha fill up करे के बाद हमें आगे प्रोसीड करब। प्रोसीड करे के बाद और एक ठो विंडो जैसे खोल के आइए, जहाँ पर डिपॉजिटर डिटेल्स डाले का है हमके, जैसे depositor name, relationship record tenant, depositor address, pin code, mobile number, फिर ईमेल आईडी। सब कुछ फिलअप करे के बाद हमें captcha fill up करब। कैप्चा फिलअप करे कर बाद मेक पेमेंट। इंटर करे के बाद एक मैसेज तोहरा के देखे के मिली जहाँ पर यस करे का है। यस करे के बाद इस प्रकार का नेक्स्ट एक विंडो ओपन हो के जहाँ पर कंफर्म डिटेल्स नेक्स्ट करे पड़ी। नेक्स्ट करे के बाद गेटवे पेमेंट इस प्रकार के खोल के आवे जहाँ पर मोके नेट बैंकिंग से पेमेंट करेगा। मैं नेट बैंकिंग चूज करूँगा तो कहीं से भी डेबिट कार्ड से भी पेमेंट करे पारबा। फिर एक्सेप्ट टर्म एंड कंडीशन है जहाँ पर एक रिमार्क्स लिखे के, रिमार्क्स में मैं लिखूँ लैंड रेवेन्यू पेमेंट, तो कोई भी एक रिमार्क्स लिखे पारबा। फिर चेक बॉक्स में ओके, फिर एक कैप्चा लिखे कोई, Y34G3। Y गलत है, कैपिटल हो जाए तो हमें स्मॉल में लिखो। Okay, proceed to payment. Okay, फिर इस प्रकार के user ID and password enter करके लिखा है तो हमें यूजर आईडी एंड पासवर्ड लिखा। लिखे कर बाद हमें लॉगिन करो, पेमेंट करके लगे लॉगिन करे कर बाद तर अमाउंट यहाँ पर शो करी जहाँ पर कंफर्म करे गए है। कंफर्म करे कर बाद एक OTP जी मोबाइल में, तो हमें मैसेज में जाए कि अपना OTP देख के OTP number हमें एंटर करो। OTP number फिर कंफर्म करे कर बाद ये पेमेंट वाज सक्सेसफुल करके इस प्रकार तरीके देखे के लिए मिले पेमेंट सक्सेसफुल हो जाए। तो यहाँ देखे पात रहा अमाउंट देखा थी, स्टेटस कंप्लीटेड। फिर अगर पेमेंट चलान के सेव कर गया तो सेव करे पावा। फर्दर रेफरेंस लगे सेव एज PDF save. फिर आगे जाप हमें फिर डाउनलोड चालान के भी हमको डाउनलोड करे थे। डाउनलोड करे के बाद हमें लैंड रिसिप्ट के डाउनलोड करे पड़े। ओकर लगन हमें फिर से गूगल ओपन करे पड़े हमके। तो पेमेंट ऑफ लैंड रेवेन्यू में क्लिक करें। क्लिक करे के बाद ई पावटी साइट खुल के आई जहाँ पर थर्ड नंबर में तोहरे देखे पर उतरा डाउनलोड रेंट रिसिप्ट लिखल है, वहाँ पर जाके क्लिक करें। क्लिक करके बाद जो डाउनलोड कर रहा था हमें चालान, वहाँ पर जाके हमें एक नंबर ट्रांजेक्शन ID लिखल रही, वो नंबर के हमके कॉपी करे पड़ी। कॉपी करब यहाँ से हमें ये नंबर के कॉपी करे के बाद फिर से हमें ये पावटी साइड में जाके ये नंबर के पेस्ट करब। पेस्ट करे के बाद व्यू मारे के बाद पर इस प्रकार से लैंड रिसिप्ट देखे के लिए मिली। तो रे चाहबा तो के डाउनलोड करे परबा या तो प्रिंट भी करे परबा। मैं मोबाइल में ही डाउनलोड करके रखे चाहूँ तो मैं के PDF में सेव करम। इस प्रकार PDF to तोहरा के देखे के मिली। तो मैं सेव करम, सेव एज PDF, कोई भी नाम तोहरा देखबा जैसे कि तोहरा के याद रही। लैंड रेवेन्यू, land receipt में लिखना 2025-26। मुझे याद रही इसलिए मैं इस नाम से के सेव कर रहा था। सेव करे के बाद फिर PDF receipt इस प्रकार से देखे के लिए मिली। सेव करे के बाद मालगुजारी रिसिप्ट के PDF कुछ इस प्रकार से देखे के लिए मिली। उम्मीद है इन नागपुरी टेक वीडियो से हमारे आदिवासी ट्राइबल पीपल के हेल्प हुई और खुद के एक स्टेप आगे लेके जाओ। Thank you for watching and stay tune for next one. अपन ख्याल रखा, बड़ों का सम्मान करा, छोट के अपन प्यार दो और अपन व्यक्तित्व इस प्रकार से विकसित करा जिसन एक महिला अपन सर सुरक्षित और सम्मानित महसूस करे पर। धन्यवाद।